सप्ताहर प्रथम दिन में पश्चिमबंग राज्यर विधानसभा अधिवेशन आरंभ होगा मात्रे पुणी बेंजीरे विशृंखला बीजेपी विधायक माने विधानसभा कार्य में बाधा सृष्टि करने एवं कागजपत्र चिरिबा भली अणसंसदीय कार्यकलाप लिप्त हेले। एही कारणरू बाचस्पति विमान बानर्जी बीजेपी 4 जन विधायक अर्थात शंकर घोष, मनोज ओराव, दीपक बर्मन, अग्निमित्रा पाल को समग्र अधिवेशन पर निलंबित करछन्ते। सेमानकु मार्शल करा जाई विधानसभा कक्षरु बाहर को निया जायतिला। सेमाने बाहर को जाई धारणा रे बसिथिले। विधानसभा रे सुरक्षा कर्मी सह मध्य धस्ताधस्ती करिले बीजेपी विधायक। 10 जन पुरुष महिला सुरक्षा कर्मी आहत होइछन्ती। एही समस्त उत्तेजना मध्य बाचस्पति बिल उपरे आलोचना आरंभ करने को निर्देश देइतिले। एसहित बीजेपी विधायक मानकु मार्शल डाकी बाहर करने पर विशृंखला आहुरी वृद्धि पाइथिला। जदियो अग्निमित्रा पाल, दीपक बर्मन निलंबित हेबा परे निजे निजे चली जाइथिले। तापरे परिस्थिति आहुरी चरम होई पड़िथिला। अभियोग अनुसार बीजेपी विधायक सुदीप मुखर्जी मार्शल को कलर धरी तांकु ठेली देइथिले। अन्य जने विधायक मिहिर गोस्वामी मध्य मार्शल को धरी रखिथिले। सुरक्षा कर्मी माने बल प्रयोग करी समस्त को बाहर करने को चेष्टा करथिले। सेतेबेले मध्य अधिवेशन एकाधिक व्यक्ति उपस्थित रही सेमाने स्लोगान दे चली। जदियो एक प्रश्नर उत्तर अधिवेशन देवा कथा थिला ताहार बातिल होईगला। फलस्वरूप बाचस्पति निर्देश रे नेताजी सुभाष क्रीड़ा विश्वविद्यालय सह जड़ित बिल उपरे आलोचना सहित अधिवेशन आरंभ होइथिला। सेही समय बीजेपी अधिवेशन बॉयकट करथिला। तापरे बीजेपी दल नेता शुभेन्दु अधिकारी हाथ में किछि जिनिस धरी एका अधिवेशन हॉल भितर को प्रवेश करथिले। से बाचस्पति को किछि खंड देखाइथिले। एथिरे आलोचना बंद हो जाइथिला। क्रोधित बाचस्पति विरोधी दल नेता को स्पष्ट भाव में कहिथिले, आपण विधानसभा कार्य को एपरि भाव में बंद करि परिबे नाही। शुभेन्दु दाबी करथिले जे बाहरे सुरक्षा कर्मी सह हाथाहाथी रे बीजेपी विधायक सुब्रत मैत्री घंटा छिंडी जाइछि एवं शंकर घोष को चश्मा मध्य भांगी जाइछे। बाचस्पति कहिथिले, बाहर को जाओ, एगुडी को प्रेस को देखाओ। यह कौनसी पड़ोसी पत्थर नुहे, एटा पड़ा बुहे, बाहर को जाओ। यह परे विरोधी दल नेता बाचस्पति टेबुल सामने ठिया हो जाइतिले। अन्य पटे विरोधी बेंच रो আজকে আমাদের বিধানসভা পশ্চিমবঙ্গ বিধানসভা থেকে আমাকে চিফ হুইপ শঙ্কর ঘোষ, দীপক বর্মন এবং মনোজ ওরাও আমাদের 4 জনকে মাটিতে ফেলে মারধর করে আজকে হিচড়াতে সদন থেকে বাইরে করে দেওয়া হলো এবং সাসপেন্ড করা হলো এই সেশনের শেষ দিন অবধি। আমাদের দোষ ছিল যে আমরা প্রশ্ন করেছি। আমরা জনপ্রতিনিধি, বাংলার মানুষ আমাদেরকে জিতিয়ে জনপ্রতিনিধি বানিয়েছেন। আমাদের কর্তব্য বিধানসভার মধ্যে প্রশ্ন করা। এবং বৃহস্পতিবার দিন সম্মানীয় অশোক লাহিড়ী মহাশয়ের যে বক্তব্য, শুধু সরকারের বক্তব্য আমরা শুনিনি বলে আজকে তাদের পুরো বক্তব্য, যারা যারা বিজেপি থেকে বক্তব্য রেখেছিলেন সবার বক্তব্য এক্সপাঞ্জ করে দেওয়া হয়েছে। আমরা আজকে প্রশ্ন করেছিলাম, কেন এক্সপাঞ্জ করেছেন? এমন কি কোনো নিয়ম আছে এই বিধানসভায় যে সরকারের পক্ষের কথা না শুনলে, তাদের বক্তব্য যদি আমি বসে না শুনি, আমার যদি মন না হয় শোনার, আমার যদি বাড়িতে কোনো এমার্জেন্সি থাকে, আমি তো বেরিয়ে যেতে পারি। তার জন্য আমি পড়াশোনা করে যে বক্তব্য রাখবো সেটা এক্সপাঞ্জ করে দেবেন? এটা কোথাকার নিয়ম? এটা তো কোনো নিয়ম নেই। কিন্তু আজকে এই প্রশ্ন করেছি বলে, আমরা প্রতিবাদ করেছি বলে আজকে মানুষের যে কষ্ট সেটা নিয়ে আপনারা কথা বলতে দিচ্ছেন না। আজকে শিক্ষা দুর্নীতি, আজকে মহিলাদের উপর অত্যাচার, আজকে অনুব্রত মণ্ডল মহিলাদেরকে নিয়ে এত কথা বললেন, অশ্রাব্য ভাষায় গালাগাল দিলেন, কোনো শাস্তি হলো না। আজকে স্বাস্থ্য পরিষেবা ভেঙে পড়েছে, এইসব বিষয় নিয়ে কথা বলতে দিচ্ছেন না। প্রতিবাদ করতে গেলে আপনারা আমাদেরকে মার্শালকে দিয়ে, আজকে সিকিউরিটিকে দিয়ে চ্যাংগুলো করে বাইরে করে দিচ্ছেন মারতে মারতে। এটা কোথাকার নিয়ম? এটা কোথাকার? আজকে আমরা প্রতিবাদ করেছি এবং আমরা বারবার প্রতিবাদ করব। আপনারা মারছেন, আপনারা হেকেল করছেন, হ্যারাস করছেন, আমরা আবার করব। অন্যায় যদি হয় আমরা করব। মানুষের জন্য, আজকে মানুষের জন্য আমরা এখানে আসতে পেরেছি। মানুষের জন্য হাজারবার যদি প্রতিবাদ করতে হয় আর হাজারবার যদি হেকেলড হতে হয়, সাসপেন্ডেড হতে হয়, আমরা করব। अन्यपटे विपरीत बेंचरू अरूप विश्वास, शोभन देव चैटर्जी, फिरहाद हाकिम, सुजित बसु अभियोग करथिले जे बीजेपी सेमानकर डेस्क
ଭାଙ୍ଗି ଦେଇଛନ୍ତି। ଏହା ଶୁଣି ବାଚସ୍ପତି ସ୍ପଷ୍ଟ କରିଥିଲେ ଯେ ଯେଉଁମାନେ ଏପରି କରିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ତଦନ୍ତ କରାଯିବ। ତାପରେ ସେ ବିଧାନସଭାର ମୁଖ୍ୟ ଫାଟକ ବନ୍ଦ କରିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥିଲେ। ସେ କହିଥିଲେ ଏହା ମଜାକ କରିବା ସ୍ଥାନ ନୁହେଁ। ଏଥିସହିତ ବାଚସ୍ପତି ଏହା ମଧ୍ୟ କହିଥିଲେ ଯେ ସେ ବିଜେପିରୁ ମିଳିଥିବା ଅଭିଯୋଗଗୁଡ଼ିକର ତଦନ୍ତ କରିବେ ଏବଂ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ। କୋଲକାତାରୁ ପ୍ରଶାନ୍ତ ରାଉଳଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଚର୍ଚ୍ଚା ନ୍ୟୁଜ୍।